पीपी शहीद भुट्टो जे बानी शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो जे पगदार पुट ज़ुल्फ़कार भुट्टो जूनियर जो चवणु आहे त खेसि नई पार्टी ठाहिण जे ऐलान जी का बि तकड़ नाहे। फ़िलहाल ज़ुल्फ़कार अली भुट्टो राब्ता कमेटी ठाहे नई पार्टी लाइ कमु शुरू करे छॾियो आहे। हैदराबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे ज़ुल्फ़कार भुट्टो जूनियर जो चवणु हो त सिंध में औरतूं क़त्ल थी रहियूं आहिनि। पुलिस मुकमल तौरु नाकाम थी चुकी आहे। ज़ुल्फ़कार भुट्टो जूनियर जो वधीक चवणु हो त एतिरो मुनाफ़िक़ न आहियां जो हिकु ॾींहुं पीपल्स पार्टीअ खे क़ातिल चवां ऐं ॿिए ॾींहुं वरी उन्हनि सां मिली वञा। संदसि वधीक चवणु हो त अफ़सोस जी ॻाल्हि आहे त सिंध पुलिस फ़क़ति अमीरनि ऐं बासरनि जे पासे हूंदी आहे। वधीक अपडेट्स लाइ असां राब्तो कयो आहे हैदराबाद में सिंध टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ ज़फ़र हकड़ो सां। ज़फ़र, अपडेट कजो इन हवाले सां वधीक छा चवणु हो ज़ुल्फ़कार भुट्टो जूनियर जो? जी बिल्कुल, हैदराबाद में जूनियर ज़ुल्फ़कार अली भुट्टो पहुतो आहे ऐं पीपी शहीद भुट्टो जो अॻुवान आहे काशिफ़ बाग़ी उनजे वारसनि सां ताज़ियत कई आहे। उन दौरान जेको आहे सो उन काशिफ़ बाग़ी जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कंदे मीडिया सां ॻाल्हि ॿोल कई। उनजो चवणु हो त अलाए छो जे हैदराबाद पुलिस काशिफ़ बाग़ी जे क़ातिलनि खे अञा ताईं गिरफ़्तार न पई करे, जॾहिं त बार बार एहतजाज बि कया विया आहिनि, पर हुनजे बावजूद बि जेको आहे सो काशिफ़ बाग़ी जा क़ातिल गिरफ़्तार न थिया आहिनि। मीडिया सां ॻाल्हाइण दौरान हुन कुझु सवालनि जा जवाब ॾिना, जंहिं ते जूनियर ज़ुल्फ़कार अली भुट्टो जवाबु ॾींदे चयो त एतिरो मुनाफ़िक़ न आहियां जो पीपुल्स पार्टी खे हिकु ॾींहुं क़ातिल चवां ऐं ॿिए ॾींहुं वरी उन्हनि सां मिली वञा। उन हवाले सां ज़ुल्फ़कार भुट्टो हैदराबाद में मीडिया सां ॻाल्हि ॿोल कई आहे। उन पीर पागारे जी सपोर्ट करण वारे सवाल ते पुछियो त पीर पागारे जी सपोर्ट त करे सघे थो, पर कॾहिं बि पार्टीअ में शामिल थी नथो सघे। ऐं नई पार्टी जे ऐलान बाबति कयल सवाल ते जूनियर ज़ुल्फ़कार चयो त पार्टी जो ऐलान का बि तकड़ कान्हे का, ऐं फ़िलहाल हू ज़ुल्फ़कार अली भुट्टो राब्ता कमेटी ठाहे नई पार्टी लाइ कमु शुरू करे रहिया आहिनि। हैदराबाद में क़त्ल थियल पार्टी अॻुवान काशिफ़ बाग़ी जे वारसनि सां ताज़ियत कई ऐं ताज़ियत दौरान जेको आहे सो हिकु दफ़ो वरी बि पुलिस खे जेको आहे सो ख़बरदार कंदे चयो त हुनजे क़ातिलनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज कयो वेंदो। जी ठीकु आहे ज़फ़र, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी।